या धोखो ही खावे। खमा। पछे तो शेर आळी, शेर कोई भागर माथो नी सुवावतो। अरे। शेर रे कोई भाटे री आखड़ आई। खमा। पड़ते ही दो ही पगों भाग्यो। 3 दिन शेर हागे जगह पड़ियो रियो। अरे। भागोड़े में बैठो हीजे। खमा। 3 दिन वो शेर रे भूखो मरते रा पाड़ा भेळा वे। अरे। शेर रे आखड़ी वे, सिंह रे आखड़ी वे, मरियोड़े जीव रो शेर कदी भक्षण करे नी। अरे बीजे री शिकार कियोड़ी रे शेर कदी मुंडो दे नी। साधु रो हाँ। और सिंह रो एक ही मतो वे। अरे। साधु सिंह का एक मता, पर मार्यो नहीं खाय। खाय। अरे भाव घटा मुर्दा भया, उण घर संत नहीं जाय। 3 दिनों शेर बिसार गियो रे कोई उपाय करनो पड़ी। खमा। शेर होयो बैठो। अरे। कने कपड़ा पड़िया सींतरा। खमा। पगों रे पलेटिया। अरे। भागोड़े आदमी री प्लास्टर करे नी। हाँ। पाटा बांध शेर होळे होळे बैठो तो होयो बैठो। बैठो। फूंक दे न धके पग दे। धरे। फूंक दे न धके पग धरे। यूं होळे, होळे, होळे 1 किलोमीटर गयो। अरे। गूंदे रे झाड़ माथे असला जी बोंदरो गूंदा खावतो। खमा। बोंदरे के रे कोई साधु आवे है, कोई हाँ। पाखंडी आवे है। अरे। भाई नेड़ो आवे तो इने पूछ लो। पूछो। हाँ। वो गूंदे रे झाड़ रे नीचे आयो। अरे। अन बोंदरो झाड़ माथे बैठो बैठो पूछे। खमा। कि आओ थे कई अखाड़े रा? हाँ। कई संप्रदाय रा? अरे। कई मठ रा संत हो? हाँ। अन यूं फूंको दे दे न पग कीकर धरो? धरो। अन पगों रे पाटा कीकर बांध दिया? जणो शेर के। हाँ। किन्ने? बोंदरे ने। बोंदरे ने। हाँ। के मैं हूँ संत ब्रह्मार्थी, जोणे मोरो जीव। जीव। ए मैं हूँ संत ब्रह्मार्थी, जोणे मोरो जीव। अरे। अरे फूंक देन पग यूं धरो, मर जाई थारे जैड़ा बापड़ा। जीव। ए बोंदरा, मैं तो परमार्थी संत हूँ। हाँ। फूंको यूं दो। खमा। धके कोई कीड़ी मकोड़ी आवे। हाँ। तो फूंकूं उड़ जावे। पाप नी वे। हाँ। भले। अरे। कि पगों रे कपड़े रा पाटा यूं बांधिया बोंदरा। हाँ। थारे जैड़ो मोटो जीव। हाँ। कदास। हाँ। पगों नीचे परो आवे। आवे। तो कपड़े रा पाटा बांधियोड़ा उण जीव रे लागे नी। लागे नी। अरे। बोंदर के ओ हो हो। ओहो। एड़ा संत है। हाँ। नीसा परा उतरो। उतरो। चार परकमा परी लगाओ। लगाओ। चरणों में शीश परो नमावो। अरे। तो सीधा अमरापुर में जावो। बोंदरे रे घट में दया बापरी। खमा। बोंदरो झाड़के माथूं नीचो आयो। अरे। शेर ओंखों मीसन बह गयो। खमा। एक परकमा तो बोंदरे थेट अळगे हूं लगाई। लगाई। के घणो बेटो धोखो ही नी वे। हाँ। बोंदरो आंख ही नी खोले। अरे। शेर। खमा। अन बोंदरे ने विश्वास होयो भले। हाँ। कि है तो साधु। हाँ। पक्को। अरे। दूजोड़ी परकमा में बोंदरो थोड़ो भले नेड़ो आयो। आयो। तीजोड़ी परकमा में और नेड़ो आयो। आयो। और चौथी परकमा लगा। खमा। साष्टांग प्रणाम करो नी महात्मा धके। हाँ, दंडवत। जो वो है बोंदरो साष्टांग प्रणाम करण हारू लोंबो होयो शेर रे धके। अरे। अन शेर बेटे फट अड़बस में पकड़ियो। पकड़ियो। अन बोंदरे रे कोनों रा ढकण खुलिया। अरे। बोंदरे के रे बेटो आपे मौत रे मुंडे आयो रो। हाँ। हमें ओ बैरी कदे छोड़े। छोड़े। अरे आडी मिन्नी नी फिरी। हाँ। उण टाइम में। अरे। बोंदरे के रे हमें मारण आळे हूं तारण आळो बत्तो वे। भगवान बोंदरे ने सद्बुद्धि दीनी। अरे। बोंदरे देखी रे हमें इणे पकड़ण हारू इतरो जाळ कियो है, हाँ। तो आपणे ही कोई जाळ करो। बोंदरो अड़बस में पकड़ीजियोड़ो शेर रे ने बाको फाड़ हा, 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 हसियो। हाँ, झूठो ही। हसियो न शेर ने वहम पैदा होयो। अरे। शेर के रे लाखों जीव मार दिया, अरे। पण कोई जीव हसियो कोनी। कोई रोयो है, हाँ। किणे छोड़ावणी कोशिश करी, अरे। किणे जोर कियो है। खमा। ओ एड़ो हसे कीकर? कीकर? तो इने पहला है पूछो ही परो, पछे डाडो माथे जोर दे। देवा। पूछे रे बोंदरा। अरे। एड़ो राजी कीकर होयो? हाँ। हसे कीकर? हाँ। ए अड़िया। अरे। अठे कहूँ थारो ब्याव वे? शादी कोनी। शादी वे? हाँ। अठे थारी मौत है, मौत। हाँ। बोंदरो के आ तो थे कहूँ को। हाँ। मने कास में दीहे ज्यों दीहे मारी मौत है। हामी दिखे। तो एड़ो हसे कीकर? हाँ। बोंदरो के मैं कोई गुरु किया। खमा। बापजी हनुमानपुरी जैड़ो ने। हाँ। जको के मारे गुरु महाराज मने कह्यो। अरे। कि बोंदरा मौत नेड़ी आ जावे। अरे। थने पतो परो लागे। हाँ। कि मौत हमें नेड़ी है। अरे। तो कदी तू रोजे मती। हाँ। परो जाई नरक द्वार में। खमा। उठे कीड़ों री कुंडे, कीड़ा थने परो खाई। खाई। अन शेर कोन ढीला मेलिया। अरे। कि थारे गुरु महाराज भले कांई कह्यो? हाँ। कि हाँ कह्यो। अरे। कांई कह्यो? खमा। कि बेटा मौत नेड़ी आवे। अरे। थने पतो परो लागे। खमा। तो कदी दांत मती भीड़जे। हाँ। परो जाई घेटे रे तमारे। हाँ। घेटिये ने कुत्तो लारूं पकड़ी। अरे। जरो बेटो दांत भीड़ी पण मैं को करे। खमा। दांत मती भीड़जे, परो जाई घेटे रे जमारे में। अरे। कि थारे गुरु भले कांई कह्यो? हाँ। बोंदरो के हाँ कह्यो। कह्यो, कह्यो। कांई कह्यो? कि बेटा मौत नेड़ी आवे। अरे। थने पतो परो लागे। खमा। तो कदी जोर मती करजे। हाँ। परो जाई मगरमच्छ रे जमारे में। खमा। शेर के थारे गुरु भले कांई कह्यो? कह्यो। के कह्यो नी। हाँ। कांई कह्यो? के बेटा मौत नेड़ी आवे, थने पतो परो लागे। अरे। तो खूब परा हसणा। हाँ। जको अमरापुर में धसणा। शेर के रे बोंदरा, 3 दिन होया। हाँ। मने भोजन मिलियो कोनी। भूखो मरते रा पाड़ा भेळा हो गया। अरे। घोंटो मारो हूक्यो। हूको, थू पकड़ायो तो ही मारे घोंटे आज उतरे कोनी। हाँ। हाँ। अन शेर कयो, बोंदरा, मौत तो मने ठा पड़ग्यो, मारी नेड़ी आगी। दिखे है। थारे कहणे हूं ही परो हसूं तो? अरे। तो बोंदरे कयो, पर दोयों री हाथ परो वे। हाँ, भेळा भेळ। दोई भेळा भेळा अमरापुर में परा धसो। धसो। शेर असला जी हमजियो कोनी। हाँ। शेर बाको फाड़न हा, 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 हा किया। अरे। अन बोंदरो हड़बस मूं निकलियो, धूड़ थारे लारे। अरे। हागे गूंदे री डाळ जान बैठो बोंदरो। अरे। रोवण लागो। खमा। शेर के रे बेटो, ओई जाळी है। हाँ। जठे रोणो हो, हाँ। उठे तो हसियो। अन हमें हसण नी जगह रोवे। शेर पूछे, रे बोंदरा, हाँ। मारे भागोड़े हूँ हमें ऊपर चढ़ीजे कोनी। उठे जान क्यों रोवे? हाँ। बोंदरो के पकड़ीजन सूट गयो जके रो रोणो को आवे। तो? तो काणो रोणो? हाँ। कि मने रोणो इण बात रो आवे कि हूँ राम जी हूँ प्रार्थना करूँ। अरे। भगवान हूँ प्रार्थना करूँ। खमा। कि हे भगवान, थारो जप करे, थारो तप करे, थारो भजन करे, थारी माळा फेरे। अरे। एड़ा साधु थारे घिरे आवण ने खपे। खपे। अन बोंदरो शेर ने कहे, थारे जैड़ा पाखंडी भगवान रे घिरे जावण ने खपे, जके रो मने रोणो आवे। आवे है। अरे थे हो संत परमार्थी, जाणे थोरो अंत। अंत। अरे हूँ तो मारे सूट गयो न कोई पकड़ाई जाई भोळा संत। संत। तो महात्मा लिखे। अरे। उन टाइम।